नेपाल भाषाय् नांजाःगु झी लय्‌पौया व्यवस्थापक जुयाः तःदँ तक ज्या यानादीम्ह तीर्थलाल नगःपनिया थीथी सांस्कृतिक सफू पिहां वःगु दःसां श्रेष्ठ प्रकाशनया लुखां नेपाल सम्बत 1778 भ्वगःछा नांगु बाखं सफू छगू पिहां वःगु दु। थ्व हे बाखं सफुतिइ च्वंगु उखुन्हु नांगु बाखं ब्वनेत्यना। गुगु बाखनय् उगु इलय् ब्याहा याःपिन्त क्वथा ब्यूबलय् ब्याहा याःपिं निम्हय्‌सित दथुइ छु गज्याःगु मछिं मचाः जुइ धइगु व उगु इलय् सुथय् त्वप तयाः हये धुंकाः भौ मसुत वसिबय् पूवने माःगु चलनं यानाः नःचा अर्थात् सुहागरात हंपिनि लुधंक छकः नं खँल्हाबल्हा याये मखंगु बयान यानातःगु खने दु। न्यने बाखं उखुन्हु। ध्वाइँ, बहनिसिया त्वप तल। जि थः क्वथाय् दुहां वनाः चाकः मकलं स्वया, न्हूगु रंगरोगन यानातःगु क्वथा। थाय्‌थासय् न्हूगु न्हूगु वस्तुकं न्हूगु हे ढंगं सजी सजाव जुयाच्वन। उकिसनं झन मेमेगु चिजबिज नं छाय्‌पातःगु। न्हूगु सनः, न्हूगु इस्त्री बाकस, न्हूगु सिंगार कन्तुर, न्हूगु राइटिङ टेबल, बाम्ह खनेदुगु न्हाय्‌कं, हानं व नं न्हूम्ह। उकिं जिगु क्वथा झन जक न्हापा स्वयाः स्वदुगं प्यदुगं बांलानाः झःझः धायाच्वन। तर गन वनाच्वन थें मस्यू, व मदु। चान्हय्‌सिया 12 बजे जुल। मोती खँया शिलान्यास जुल। प्यखेरं सजय् जुयाच्वंगु वस्तुकं जितः गिजय् यानाच्वन। मिखाय् लिमकाः स्वयाच्वन च्वन। न्हि जक न्हिलाच्वन। न सः हे ताये दु, न सँ हे सन। गन च्वन अन हे च्वनाः जितः वें यानाच्वन, हाय्‌काच्वन। क्वथाय् धाःसा सुं हे मदु सहारा जितः। जि याकःचा, व नं मदु। न्हाचः न्हिनय् धाःसा थन हे क्वथाय् च्वनाच्वंम्ह। ह्वंकेत्यंकेत नं थनं हे पित हःगु, सकसिनं छप्वाः म्हुतुं धाये थें धानं धाःगु। छन्थाय् क्वथाय् दुहां वने मते, ह्वंके मदुकं ख्वाः स्वये मते। तर आः धाःसा ख्वाः स्वये जिलं धाःसा व क्वथाय् मदु। थथे तुं तर्क वितर्क यायां सरासर खाताय् वनाः धिसिक फ्यतुना, चाकः मकलं छकः स्वयाः क्वछुना। हानं छकः ठ्याक्क स्वयां वइगु सिंगार टेबलय् मिखा चट्ट वन। न्हाय्‌कं खापा, किसिम किसिमया चिजया सुन्दरता पिज्याच्वंगु। खातां दना वनाः स्वयां न्हाय्‌कं, ककिचा, रिबन, क्रिम, पाउडर, अत्तर, लाली, पालिस, सिन्हः, नस्वाःगु चिकं आदि तयातःगु जुयाच्वन। व खनाः म्ह भचा चिक्क वन। थ्वयात जिं पुरे याना तये फइ ला धइथें च्वनावल। अले हानं व खण्डया क्वसं मिखा वन। उकी नं अथे हे काव्य, महाकाव्य, उपन्यास, जीवन चरित्र आदि रंग रंगया सफूत व Parker fountain, Parker Queen ink, writing pad आदि खनाबलय् ला झन न्हापा स्वयाः मन कुछि क्वहां वन। आः थ्वं जितः क्वतला तइ, तःले लाकी धकाः नं ग्यानावल। हानं चट्ट मतिइ वन, थ्व फुक्कं थ्वयात भ्वासि चायाः क्वसः बियाहःगु मखा जुइ। थुकियागु खण्डय् स्वयाः न्हाय्‌कं खापा मखु। ज्वँसा ज्वनाः सालां खापा मचाः। ताःचा स्वयाः गनं गन। ताःचा ग्व धकाः न्यनेत लिफः स्वयां व मदु। अथें विवश जुयाः च्वय्‌यागु घर्र सालाः स्वयाः उकी नं चल्ति माल छताबता तयातःगु जुयाच्वन। उकिसं ताःचा निपु नं दु। व ताःचा क्वय्‌यागु जुयाच्वन खनी। ताः चाय्‌काः स्वयां वसः च्वय् कोट खायेगु, क्वय् लाकां लिकां तयेगु। उखे वसः इसः तयेगु, तर बच्छि वइगु वसतं हे जायाच्वने धुंकल। वइगु निखय् जःखः जिगु दथुइ तयेगु हं। न्हापांनिसें थुलि इन्तजाम दुम्ह बुद्धिमानम्ह हे मिसा धायेमाः धकाः मतिइ ततं खापा ग्वयाः ताःचा गन खः अन हे तयाः सुम्क खाताय् ग्वारातू वया। चान्हय्‌सिया छता थानाहःगु घडिं संकेत बिल। अय्‌नं न्ह्यः वःगु मखु। अन हे अन हे खँ जक मतिइ लुया वयाः हास नाश हे जुल। खँ नं छु खँ, गुगु खँ लुमंकाः लुमंके फुगु मखु। उखें छकः छकः, थुखें छकः छकः फात फात पू मू पुलाच्वना। न्ह्यः ला स्याये धाःसां वःगु मखु। मनया अभिलाषा थ्व हे जुयाच्वन खनी, वइगु ख्वाः छकः फुदंक स्वयेगु गय् च्वं, गथे च्वं। तर छाय् थें व क्वथाय् दुहां मवः। गन वनाच्वन थें मस्यू, व मदु। ख्वाः स्वये मखं, अले गनं न्ह्यः वइ। उकिं निराश जुयाः हारय् चायाः अंगः स्वयाः ग्वतुला। गनं ज्यू, मतिइ जा खँ अथे हे बुया वइगु। न्हाचः जुलं ख्वाः स्वये मज्यूतले जिगु क्वथाय् इकि धिके मसंसे च्वनाच्वन। आः ख्वाः स्वये जिलं अनवं थनवं मदय्‌क वनाच्वन धकाः मतिइ ततं दिक्क जुयाः का द्यँ, न्ह्यः वय्‌कि धकाः मिखा निपां तिसिना। थ्व कुलंगार नुगः गन मानय् जू? अन हे नयेगु कल्पनाय् खुसिबाः वय्‌काः थ्यंगु हे मखु। स्याये धाःसां न्ह्यः वय्‌के ब्यूगु मखु, फुगु मखु। उबलय् लाक पिने खासखुस हाःसः ताये दत। न्हाय्‌पं भचा ताःहाकः यानाः न्यनाच्वना। आः ला दाइया न्ह्यः वय्‌कल जुइ, झासँ धया, ति जक थ्व खँ बांलाक हे ताल। नकसं भचा तिं तिं स्वात। हानं खः खः वनेमाः हुँ धाःगु नं झन बांलाक ताल। जि ला जुरुजारुं दनाः तुति निपां खातां क्वकयाः फ्यतुना। दुहां वइ धकाः लुखापतिं प्रतीक्षाया दृष्टिं स्वयाच्वना। थौं छकः किसली तयाः द्यं वनेमाः, कन्हय् कंस म्हासं म्वाः का थौं छकः वनेमाः हुँ।" थ्व खँ नं स्पष्ट ताया। मतिइ नं च्वास्स वन, द्वां जक पक्का वइम्ह जुल का। इमिसं दुरु छुयाः मवसें त्वःती मखु। तर द्वां वल कि गय् यानाः स्वयेगु, मुसुक न्हिलाः स्वयेगु ला, न्हि जक न्हिलीगु, मखु तुलुं स्वयेगु ला, कि त बागः मिखां जक स्वयेगु ला, अथे नं मखुसा भतिं स्वःथें तुलं स्वयाच्वनीगु ला, कि त मखुसा गन वनाच्वना धकाः न्यनीगु ला, इत्यादि गय् यायेगु छु यायेगु खः, क्वछुनाः बिचाः यानाः मतिइ लिका। अले निर्णय यानाः मुसुक न्हिलाः स्वयेगु। उबलय् लाक धुकुक्क सः वल, मुसुक न्हिलाः स्वयां मखु, सुं नं मखु। हानं वइ, वइ, वइ धकाः गबय् तिनि गबय् स्वयाच्वना, व हे मवः, मवः। गबय् स्वयाच्वना नं मवः। अले धाःसा जिगु पालि तलंनिसें मि छ्वयावल, तंया ज्वाला दनकय् जुल। जुरुक दनाः वनाः सप्पः ज्वनाः लुया हये ला जिं धकाः लुखापति सु जक स्वयाः स्वारक दुहां वल। थारा न्हुल, थय्क स्वयां व का। वइगु जिगु मिखा प्यंगलं ल्वात। व मछाला थें फर्क फसुत। उबलय् जिगु ख्वाः गय् जुल जुइ जिं धाये मफु। उकिसनं गुगु मतिइ तयाच्वनागु खः, व याये मखन, अचानक हे लात, जि लाता जुल। जिं गबय्त नं छुं धाये मफु, न वं हे छुं धाः। अंगःपति स्वयाः अंगलय् कुतिकुति सनाच्वन। व हे ल्हाःपतिं निपतिं बाहेक मेगु छुं संगु मखु। खालि ग्याग्यां सासः ल्हाःगुलिं म्ह भचा उठबठ यानाच्वन। जि नं त्वलय् जुयाः स्वयाच्वना, गबय् तिनि गबय्त। वइगु अंग प्रत्यंगया कुनय् कुनय् थ्यंक जिगु मिखा मथ्यं धइगु गनं नं मन्त। हानं जि उतिकं त्वलय् जुयाः स्वयाच्वना, स्वयाच्वना। उबलय् वं तिजक छकः ठ्याक्क छ्यं हीकाः स्वत, प्यंगः मिखा ल्वात, मुसुक्क न्हिलाः फः तुं हिल। अले म्हमि जिरिंग च्वनावल, ख्वाःचिं ह्याउँया वल, म्ह छम्हं भुइचःति पिहां वल, छु याये गु याये धइथें मन कय्‌कय् च्यानाः हथाय् हथाय् चायावल, अय् याये थय् याये मन्त। म्ह छम्हं क्वाःलखं लुना थें हसंमसं धयावल, वाफय् वयाः मनयात उखुला थुखुला मदय्‌क पुइके यन। ग्वःफुसं न्ह्यपुइत थलाः क्वलाः यानाबिल। मगजयात चक्कर नकल। गय् याये नि, गय् याये नि जुयाच्वंबलय् लाक्क हानं वं बागः मिखा कनाः लिफः स्वत। अझ नं मिखा चूलात। व मछिं पहः फुक्क तनावन, गनवं गनवं जुइक तनावन। अले जि नं न्हिले मास्ति वल, तर न्हिले मफु। छाय् थें मस्यू, व हानं छकः फिसिक्क न्हिलाः क्वछुत। चान्हय्‌सिया स्वताः थात। उबलय् जिके छगू उल्लास व उमंग जायावल। वयात जिं हानं च्वंनिसें क्वथ्यंक, क्वंनिसें च्वथ्यंक स्वयाः सौन्दर्य पारख याना। वइगु व सौन्दर्य जिगु शरीरया अंग प्रत्यंगया साः साः नसा नसापतिं सनसन जुयाः करेन्ट ब्वाँय् जू थें ब्वाँय् जुल। वइगु व नकतिनि ह्वःगु जीवन स्वांया सुगन्धं मनयात कल्लोलित यानाबिल। व अथें झ्वातां दनाच्वंगु खनाः कन्हय् नं चायावल। अले जि सुंक च्वने मफुत, मछुत, मौन व्रतय् च्वनीगु थःगु प्रण छखे वन, सन्नाटा भंग जुल। आः छु ले, गबय् दनाच्वने मानि आकन। जिगु थ्व सः क्वथा छगुलिं गुन्जय् जुल। व जिगु वचनय् छु रस दु, छु मोहनी दु बा, व जिगु शब्दय् छु शक्ति दु, व जिं धाये मफु मस्यू, वइगु दिलयात नाय्‌के फु। जिगु व छगू वचन हे वया अपराधीम्ह थें क्वछुनाः खाता क्वसं फ्यतुत। वया छ्यं पाछायातःगु व करुण आत्मसमर्पण खनाः वयात क्वय् फ्यतुका तयेगु जिगु नुगलं मधाल। प्रेमपूर्वक वयात जिं थनाः थः नापं खातासं फ्यतुका। व छम्ह मचा थें दनाः नापं सुंक फ्यतुत। उबलय् लाक वयागु रेशम गा कुतुं वन। हानं व गा कयाः न्ययेगु हिम्मत वइके मन्त। खालि ल्हाः निपां पतसि च्वःपतिं चायाः हित्तु हियुं क्वछुनाच्वन। हानं वया पाछायातःगु सारीया च्वः नं बरोबर कुतुं जक वइगु। कुतुं वक्वपतिकं जिं खं काचाक्क तुं पाछायाच्वन। व छप्ति हे अलिसे मचाः। लिपा तःक्वःमछिंसे जुसेंलि सह याये मफयावल। अले जिं धानं धया, म्वाल का, कुतुं वःसा वल का, छु? व थारा न्हुयाः बागः मिखां छकः स्वत, ख्वालय् ह्याउँ निभाः त्वय्‌कल। अले जिं स्व ग्याःगु धकाः वइगु ल्हाः काचाक्क ज्वना। छाय् थें मस्यू, वइगु ल्हाः थरथर खाःगु जिं बांलाक चाः। वं व ल्हाः तिजक स्वाय्‌काच्वन, जिं मम्र मम्र त्वःताच्वना। व ल्हाः त्वःफिवं वं हानं छकः जितः स्वल। जिं नं वयात थय्‌क स्वया, तर व जिगु दृष्टिं यानाः वइगु सीस्वां थें ज्याःगु कोमल शरीर नायावं थें जुल। अले वं मिखा निपां तिसित। जिं नं वइगु व अद्भुत सौन्दर्य मिखा लिमकासे स्वयाच्वना च्वना गबय् तिनि गबय्त। अज्याःबलय् लाक ध्वाइंक मिंक सुथय्‌सिया त्वःपतल, निम्हं थारा न्हुल। व दनाकथं गा छपु न्ययाः पिहां वनेत्यन। जि आतां च्वनाच्वना। बाखं थुलि हे क्वचाल।